से नौजवान भी रंग में है शहीद। हम शक्ल मुस्तफा, हम शक्ल मुस्तफा को हमारा सलाम हो। हम शक्ल मुस्तफा को हमारा सलाम हो। अकबर से असगर की नन्ही जान पे बेहद दुरूद हो। असगर की नन्ही जान पे बेहद दुरूद हो। मासूम बेखता को हमारा सलाम हो। मासूम बेखता को हमारा सलाम हो। আমরা এখান থেকে শহীদানে কারবালাকে সালাম দিলাম। আমাদের আহলে সুন্নাত ওয়াল জামাতের আকীদার মতে, আমরা সুন্নি মুসলমানদের বিশ্বাস মতে, তরিকতপন্থী ভাই বোনদের আকীদা মতে শহীদগণ জিন্দা। কারবালার প্রান্ত থেকে আপনাদের সালামি শুনেছেন, ঠিক কিনা?